जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करता हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। मैं भी बढ़िया नहीं हूँ, सर्दी लग गे थोड़ा और आवाज़ से पता चल गिस होही आप मन ला। तो ब्लॉग ला यहीं से स्टार्ट करता हूँ, है ना। आज दोपहर में तो पूरा हालत खराब हो गई, मतलब हालत बहुत ज़्यादा खराब हो गई सर्दी से। चलो चलथन नीचे में, आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो और बहुत सारा लाइक कमेंट कर दो, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो। अरे यार, कुछ ना कुछ भूल ही जाता हूँ। संगवारी हो, अभी शाम के 7 बज चुके हैं और हाँ, काबर चावल कितना सारा है? हाँ, अभी हो तो अभी शाम के 7 बज चुके हैं और कहीं जावत है माँ मन हती, तैयार वैयार होके पूरा तैयार हो, बहुत थैला वैला मन निकल गया हवे। चूड़ी अभी तक। हाँ। बने दिखत हे। ठीक तो है, ठीक तो है। आज ही का नहीं आवा। ये देख कर चूड़ी से वो दूसरा चूड़ी है ना। हाँ, ते संगवारी हो, माँ हा घूमे ल जावत हे, एकदम बन ठन के तैयार हो गे, हमन ला नहीं लेगत हे, नहीं लेगत हे, महू नहीं लेगत हे। सारिका दीदी लेगत हे। हमर मन बताए लागे। का चाहिए? साड़ी। हाँ, अभी एक ठन साड़ी नहीं है। का साड़ी नहीं है? हाँ, तो पैसा उधर नहीं करे, ले ले, ले, वो बात ठीक है, 5500 बस दे दे। हमन 5500। ओहो, मैं घाटा में तो ना, मैं जा, मोला देवा ना, मैं जात हूँ तो। ते ड्यूटी वाली जो तो तेरा पैसा कमी नहीं है। ये जॉब वाली है, तो मन जॉबलेस है अभी। हम सिर्फ बर्तन मांज कर खाना बनाते। संगवारी हो, हमन नहीं जावत हन। पद्मनी भी नहीं जात, मैं भी नहीं जात हूँ। हाँ। अउ माँ ह जावत है, सारिका दीदी, भैया, पापा। ठीक है। अउ पूरा पूरा 36 आदमी जावत, मतलब 36 लोग। आबे त हमन ला 5500 देबे। ओ तो पापा तो स्कार्फ, स्कार्फ बांध रहे हैं दादा। हाव का हाथ पहली, हाव का हाथ। हाँ। ले कही, पहले कही। कैमरा फंस जाए। देबे ना हमन ला जल्दी खाना। त ऐसा अभी शाम के 7 बजे है, 6 बजे, मतलब 7 बजे बस से रात में, लेकिन 7 बजे ते हाथ घरे में है। जाता वो, जा सकते। ठीक है, 5500। ना, म्यूट करना। हमन ला 5500 चाहिए, हमन ला 100 रुपये वाला नहीं चाहिए। ले ना, देखो ना। देखबो कथे दादा। काला मिल जाही, ओतका तो एक कही हो, का मिला तो सही। गुड ना। ठीक है, नहीं मिलही ना, तब कुछ नहीं। ए ना, सूर्यांश बर का लाइस बाबू तोर बर अभी पापा? कहाँ रहिस हे? कहाँ रहिस जंगल में? अच्छा, ये ओकर बर हाथी ला हे जंगल ले पकड़ के। देखा ना तोर हाथी ला देखी। ए दे, एकदम एकर हाथी घलो पोलियो हो गे हे। कहाँ लइस एला? जंगल ले? चुंदी कटी हे। का कटी हे? चुंदी हे। चुंदी हे? ए दाई, गिर जाबो बाबा। ए दे, ए दे घूम के आगे तुरतुरिया ले। अब अभी ए दे मामन जावत हवे घूमे बर मैनपाट। ब्लॉग देखे बर मिलही सारिका दीदी के चैनल में, काबर कि वो जावत हे, अभी हमन नहीं जावत हन। सर्दी खांसी से हालत खराब हो गे हे, त काला जाबो, एकरो सर्दी से हालत खराब हो गे हे, अउ मोरो सर्दी से हालत खराब हो गे हे। ए दादा। काय गिर गे? नहीं, ऐसे एकदम जोर से नहीं गिरिस हे, तीर से गिरिस हे। देखना यार, कैसे चालू करवावत, मोला अपन नहीं कर सकत था। कल? मोर अंगूठा कैसे नहीं होवे, चालू नहीं होवे। जबरदस्ती काटे वाला सिस्टम। नहीं होवे बाबू। एती पूरा खिलौना मतलब बिगड़ा दे हे, खिलौना। तो चलो दादा। जूती पहिर ले रो। जूती पहिर ना। ता काला। चप्पल ला पहिने पहिने चल दे रहते सभी। मतलब, तुमन पैसा बना के रखा ना, या तो नहीं, तो सीधा था। का पैसा? हमर में पैसा जमा है। हमर बांटा ला, हमर जमा तो नहीं रहा। अच्छा, हम बहुत नहीं चाहत, हम तले बता, हम नहीं ले रहे। इधर हो तो मोबाइल कैसे हुआ? काकर मोबाइल हो? तो पापा। हाँ ना बेटा, हाँ। जूती पहिनना याद से। अभी बाइक में जाहू का? आओ, काय लाई बेटा? मिट्ठू काकर बर? मिट्ठू। अगर कड़ा हो जाथे मोर। धर लो, पापा रन देबो। ये तो पूरा ना। कड़ा लगथे, वो बने लगथे। ले वो, का कथे, अवन मन पर ना खौदा के आवे, अउ कहीं कुछ मिला, कोई उड़ान कुछ तो मिले नहीं, वैसे ही जा, काकत फोन बाजत हे। माँ। फोन आज चालू घलोक होगे, पापा बाहर निकल गे हे दादा, पहली चले बाइक में जा, बैठ गे हवे। जात हो। बाबू कैसे का था, मुंह बन जाबो। सूर्यांश ला नहीं लेगे, नहीं लेगे रे। चाट, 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 सूर्यांश। नहीं लेगे, सूर्य। दादी वहाँ बैठे। सूर्यांश ला नहीं लेगे। नहीं लेगे। तोला ठगही अभी कर। बाइक में जाही, तहन ओती बर भाटापारा बस से जाही, मतलब बस लगे हवे, पूरा बुकिंग हे, 36 झन जाने वाला है, शायद 40 भी हो सकथे, है नहीं? पाँच झन एक्स्ट्रा, तीन झन अउ बढ़ गए। 36 नहीं, 40 झन जाने वाला है कुल टोटल पूरा माँ मन के ग्रुप के, है ना? मैनपाट, मैनपाट घूमे ल मिलही आप मन ला, ब्लॉग में देखे ल मिलही साड़ी का देख देख के। वो डॉगी बाबू, वो डॉगी है। कैसन देर हो गए वो? अउ काय बाचे हे? अच्छा, फेर दे सोला, फेर चेंज कर दे। बाय। कई मजा में हे देखना। आई वाल फिर ठगल जात का। कुआं पार। कुआं पार तक लाथे कि जानथे लेकिन वहाँ। कुआं पार ले घूम के आहूँ कहाँ। हाँ। गाड़ी बैठी। ले जल्दी करा दे। आओ, हमर मन बराबर कर खाओ खाओ लागे, खाओ। वो पूरा थैला मन खाली हो जाए, ते भरा खाना चाहिए। हाँ। अब चल उतार सूर्यांश, हो गए तो रोल कॉल। घूमता रहते हैं। जा लाओ। बन गए थे। ला। मैं अउ हाथी लाहूँ, अउ एकले बड़े बड़े हाथी धर के आहूँ। वो जंगल पकड़ के। एक बारी शेर ला। हाँ। वो शेर। हाँ बेटा। शेर? हाँ, शेर। हाँ, शेर। जावन दे, बाय कर चल। चल, बाय कर। शेर। बाय। शेर जंगल में रथे शेर हा, फेर गिर के तोर हाथी। वो जयराम ला 100 रुपये दे के बता, बैठे नहीं। 200, 200। बता दे। उठा। जयराम ला 200 लेगी। धर, धर, तोर हाथी गिर के नहीं दे। तोर हाथी 70 है का? ये वजन है। एकर सेती ओती रखे। 10 किलो। अरे, वो हल्का है। बांध लो, ओके। त ठंडा लागही, बांध। हाँ, ठंडा लागही, भाटापारा एरिया में ठंडा लागथे तो कोई भी रहे, ठंड के दिन में ठंडा ही लागही। चल सूर्यांश, बाय कर। बाय। नहीं रो, जाना तो अब घुमा ला दे ना। नहीं, अब गाड़ी में जाथे तब नहीं रोता, हाँ, नहीं की ना, तो धान भरेला। धान भरेला, भाटापारा। बाय। चलो जी, घर में जाथन, भात साग भी चुरे हे, अटा मन के कंजट में हम मन के 7 बज गए, 7 ले ज्यादा हो गए। संगवारी हो, तो चलो अब खाना पीना बनाबो। वैसे माँ मन बर बन गए परत, एती पूरा रायता फैले, देखो सब चीज हे, सब बन गए रहिस। अब हमन मन बर खाना पीना बनाबो। एक साथ बनाते तो बन जाते यार, है नहीं? लेकिन कोई बात नहीं। संगवारी हो, तो अभी रात के बज चुके हैं 9 और हमन खाना पीना खा के आ गए हैं रूम में। आज ना मैं ज़्यादा कुछ व्लॉग शूट नहीं करूँ, काबर कि सुबह से ही मोर हालत खराब है सर्दी से, और मैं दोपहर के तो एकदम सिर दर्द करत रही, त मैं सोए रहूँ। शाम को भी थोड़ा बहुत शूट करे हूँ, तो ओला आप मन देखे हो, नानचुन एकदम वीडियो बनाए हवो। आप मन ला आज की वीडियो यहीं तक है, मिलथो एक अच्छा से नया व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।